या चण्डी मधुकैटभारे दैत्यदलनी या माहिषोर्मूलिनी या धूम्रेक्षणचण्डमुण्डमथनी या शुम्भनिशुम्भ दैत्यदलनी या सिद्धिदात्री परा सा देवी नवकोटिमूर्ति सहिता पातु विश्वेश्वरी শারদ প্রাতে বেজে উঠেছে আলোকমঞ্জিত ধরণীর বহিরাকাশে অন্তরিত মেঘমালা প্রকৃতির অন্তরাকাশে জাগরিত জ্যোতির্ময়ী জগন্মাতার আগমন বার্তা আনন্দময়ী মহামায়ার পদধ্বনি অসীম ছন্দে বেজে উঠে রূপলোক ও রসলোকে আনে নবভাব মাধুরীর সঞ্জীবন। তাই আনন্দিতা শ্যামলী মাতৃকার চিন্ময়ীকে মৃন্ময়ীতে আবাহন। আজ চিৎশক্তি রূপিণী বিশ্বজননীর শারদশ্রী বিমণ্ডিতা প্রতিমা মন্দিরে মন্দিরে ধ্যান বোধিতা। সিংহস্থা শশিশেখরা মরকত প্রেক্ষা চতুর্ভিভুজৈ শঙ্খং চক্রধনু শরাংশ্চ দধতি নৈত্রৈः স্ত্রীभिः শোভিতা। সনাতনী শক্তিরূপা গুণময়ী তিনি এক তবু প্রকাশ বিভিন্ন দেবী নারায়ণী আবার ব্রহ্মশক্তি রূপা ব্রহ্মাণী কখনো মাহেশ্বরী রূপে প্রকাশমানা কখনো বা নির্মলা কৌমারী রূপধারিণী কখনো মহাবজ্র রূপিণী ঐন্দ্রী উগ্রা শিবদূতি নিমুন্ডমালিনী চামুণ্ডা তিনি আবার তমোময়ী নিয়তি। এই সর্বপ্রকাশমানা মহাশক্তি পরমা প্রকৃতির আবির্ভাব হবে সপ্তলোক তাই আনন্দমগ্ন। আলোর বিনু মাতলো রে ভুবন বাজলো তোমার আলোর বিনু। আজ প্রভাতে শিশু
সুমিরন আলোয় পাগল নবীন সুরের লীলায় আজ শরতে আকাশ বীণায় গানের মালা বিলায় তোমায় হারা জীবন মম তোমারি আলোয় নিরুপম ভোরের পাখি উঠে গাহি তোমারি বন্দন মাতলো রে ভুবন বাজলো তোমার আলোর বিনু বাজলো তোমার আলোর বিনু হে ভগবতী মহামায়া, তুমি ত্রিগুণাত্মিকা, তুমি রজগুণে ব্রহ্মার গৃহিণী বাগদেবী, সপ্তগুণে বিষ্ণুর পত্নী লক্ষ্মী, তমোগুণে শিবের বনিতা পার্বতী, আবার ত্রিগুণাতীত তুরীয়াবস্থায় তুমি অনির্বচনীয়া, অপার মহিমময়ী পরব্রহ্ম মহিষী দেবী, ঋষি কাত্যায়নের কন্যা কাত্যায়নী, তিনি কন্যা কুমারী আখ্যাতা দুর্গী, তিনি আদিশক্তি আগম প্রসিদ্ধ মূর্তিধরী দুর্গা, তিনি দাক্ষায়ণী সতী দেবী দুর্গা, নিজ দেহ সম্ভূত তেজ প্রভাবে শত্রু দহন কালে অগ্নিবর্ণা অগ্নিলোচনা। এই উষা লগ্নে হে মহাদেবী, তোমার উদ্বোধনে বাণীর ভক্তি রসপূর্ণ বর্ণ কমল আলোক শতদল মেলে বিকশিত হোক দিকে দিগান্তে। হে অমৃত জ্যোতি, হে মা দুর্গা, তোমার আবির্ভাবে ধরণী হোক প্রাণময়ী। জাগো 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 মা, জাগো তুমি জাগো জাগো তুমি জাগো জাগো দুর্গা জাগো দশ প্রহরণ ধারিণী ভয়া শক্তি বল প্রদায়িনী তুমি জাগো জাগো তুমি জাগো প্রণমী বরদা অজরা কুলা প্রণমী বরদা অজরা কুলা বহু বল ধারিণী ত্রিপুদল বারিণী জাগো মা জাগো শরণময়ী জাগো চণ্ডিকা শঙ্করী জাগো জাগো মা জাগো অসুর বিনাশিনী তুমি জাগো জাগো তুমি জাগো জাগো দুর্গা জাগো দশ প্রহরণ ধারিণী ভয়া শক্তি বল প্রদায়িনী তুমি জাগো জাগো তুমি চণ্ডিকা সচেতন চিন্ময়ী, তিনি নিত্যা, তার আদি নেই।
তাঁর প্রাকৃত মূর্তি নেই। এই বিশ্বের প্রকাশ তাঁর মূর্তি। নিত্যা হয়েও অসুরপীড়িত দেবতা রক্ষণে তাঁর আবির্ভাব হয়। দেবীর শাশ্বত অভয়বাণী ইত্যং যদা যদা বাধা দানবোত্থা ভবিষ্যতি তদা তদাবতীর্যাহং করিষ্যামি সংশয়ম। পূর্বকল্প অবসানের পর প্রলয়কালে সমস্ত জগৎ যখন কারণ সলিলে পরিণত হলো, ভগবান বিষ্ণু অখিল শক্তি প্রভাব সংহত করে সেই কারণ সমুদ্রে রচিত অনন্ত শয্যা পরে যোগ নিদ্রায় হলেন অভিভূত। বিষ্ণুর যোগ নিদ্রার অবসান কালে তাঁর নাভিপদ্ম থেকে জেগে উঠলেন ভাবিকল্পের সৃষ্টি বিধাতা ব্রহ্মা। কিন্তু বিষ্ণুর কর্ণমলজাত মধুকৈটব সুরোদয় ব্রহ্মার কর্ম অস্তিত্ব বিনাশে উদ্যত হতে পদ্মজনী ব্রহ্মা যোগ নিদ্রায় মগ্ন সর্বশক্তিমান বিশ্বপাতা বিষ্ণুকে জাগরিত করবার জন্য জগতের স্থিতি সংহারকারিণী বিশ্বেশ্বরী জগজ্জননী হরিনেত্র নিবাসিনী নিরুপমা ভগবতীকে স্তবমন্ত্রে করলেন উদ্বোধিত। এই ভগবতী বিষ্ণু নিদ্রা রূপা মহারাত্রি যোগ নিদ্রা দেবী। আমারো আগমনী আলো, ওগো আমারো আগমনী আলো, জালো প্রদীপ জালো জালো, ওগো আমারো আগমনী।
सुधा स्वमश्वरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता अर्धमात्रा स्थिता नित्या यानुचर्या विशेषतः त्वमेव सा त्वं सावित्री त्वं देवी जननी परा त्वैव धार्यते सर्वं तवैतत्सृज्यते जगत् तवैतत्पाल्यते देवी त्वमस्यन्ते च सर्वदा विसृष्टौ सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तथा प्रकृतिरूपान्ते जगतोऽस्य जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रि महारात्रि मोहरात्रिश्च दारुणा त्वं श्री त्वमीश्वरी त्वं ह्री त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टि त्वं शान्ति शान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा शंखिनी चापिनी बाण भूषुणी परिघायुधा सौम्य सौम्यतराशेष सौम्यध्वस्वति सुन्दरी परापराणां परमा त्वमेव परमेश्वरी तव अचिन्त्य नव शोभा नव ध्यान रूपायित प्रतिमा तव अचिन्त्य विकोशिल ज्योति प्रीति मंगल बरणे तव अचिन्त्य साधन धन ब्रह्म बोधन साधने तुमी साधन धन ब्रह्म बोधन साधने तव प्रेम नयन भाति निखिल तरणी कनक कान्ति जरिছে कान्त बरणे तव अचिन्त्य हे महालक्ष्मी जननी गौरी शुभदा हे महालक्ष्मी जननी गौरी शुभदा जय संगीत ध्वनिছে तुम्हारी भुवने तव अचिन्त्य रूप चरित महिमा तव अचिन्त्य नव शोभा नव ध्यान रूपायित प्रतिमा तव अचिन्त्य रूप चरित महिमा तव अचिन्त्य प्रलय अंधकार रूपिणी तामसी देवी ऐस्तवे प्रबुद्धा हয়ে
বিষ্ণুর অঙ্গ প্রত্যঙ্গ থেকে বাহির হলেন। বিষ্ণুর যোগ নিদ্রা ভঙ্গ হল। বিষ্ণু সুদর্শন চক্র চালনে মধুকৈটভের মস্তক ছিন্ন করলেন। পুনরায় ব্রহ্মা ধ্যানমগ্ন হলেন। এদিকে কালান্তরে দুর্ধর্ষ দৈত্যরাজ মহিষাসুরের পরাক্রমে দেবতারা স্বর্গের অধিকার হারালেন। অসুরপতির অত্যাচারে দেবলোক বিষাদ ব্যথায় পরিম্লান হয়ে গেল। দেবগণ ব্রহ্মার শরণাপন্ন হলেন। ব্রহ্মার বরে মহিষাসুর অপরাজেয়। তার দ্বারা দৈত্যরাজের ক্ষয় সম্ভবপর নয় জেনে তারই নির্দেশে অমরবৃন্দ কমলযোনি বিধাতাকে মুখপাত্র করে বৈকুণ্ঠে গিয়ে দেখলেন হরিহর আলাপনে রত। ব্রহ্মা সম্মুখে নিবেদন করলেন মহিষাসুরের দুর্বিষহ অত্যাচার কাহিনী। স্বর্গভ্রষ্ট দেবদাকুলের এই বার্তা শুনলেন তারা। শান্ত যোগীবর মহাদেবের সুগৌর মুখমণ্ডল ক্রোধে রক্ত জবার মতো রাঙাবরণ ধারণ করলে। আর শঙ্খ চক্র গদাবদ্ধধারী নারায়ণের আনন ভ্রুকুটি কুটির হয়ে উঠল। তখন মহাশক্তির আহ্বানে গগনে গগনে নিনাদিত হল মহাশঙ্খ। বিশ্বজোরী বিষ্ণু রুদ্রের বদন থেকে তেজ রাশি বিচ্ছুরিত হল। ব্রহ্মা ও দেবগণের আনন থেকে তেজ নির্গত হল। এই পর্বত প্রমাণ জ্যোতিপুঞ্জ প্রজ্বলিত হুতাসনের ন্যায় দীপ্যমান কিরণে দিংমণ্ডল পূর্ণ করে দিলে। ওই তেজ রশ্মি একত্র হয়ে পরমারূপবতী দিব্য শ্রীমূর্তি উৎপন্ন হল। ইনি জগন্মাতৃকা মহামায়া। এই আদ্যা দেবী ঋক মন্ত্রে ঘোষণা করলেন আত্মপরিচয়। देवी वसुधेश्वराम्यहम् आदित्यै ऋतवीश्वरेव्यै अहं निद्रावरुणो भा दिवयेम्यहम् इन्द्राग्नि अहमश्विनो अहं सोममानसं दिवयेम्यहम् तष्टारमुतभूषणम् भगम् अहं दधामि द्रविणम् हविस्वते सुप्राव्य यजमानाय सुन्नते अहं राष्ट्रे सङ्गमनि वसूना चिकितुषे प्रथमा जगिया नाम तां मा देव बदधु पुरुत्रा भूरिस्था त्रां भूरियां वेशयन्तीं मया सो দেবগণের অংশ সম্ভূতা দেবগণের সমষ্টিভূত তেজপিণ্ড এক বরবর্ণিনী শক্তিস্বরূপিণী দেবী মূর্তি ধারণ করলে। এই দেবীর আনন শ্বেতবর্ণ, নেত্র কৃষ্ণবর্ণ, অধরপল্লব আরক্তিম ও করতলদ্বয় তাম্রাভ। তিনি কখনো বা সহস্রভুজা, কখনো বা অষ্টাদশভুজা রূপে প্রকাশিত হতে লাগলেন। এই ভীমকান্ত রূপিণী দেবী ত্রিগুণা মহালক্ষ্মী। তিনি আদ্যা মহাশক্তি। মহাদেবীর মহামহিমময় আবির্ভাবে বরণগীত ধ্বনিত হয়ে উঠল। আখিল বিমানে তব জয়গানে যে রব
জয় গানে বাজে সেই সুরে সোনার নূপুরে চিতে নব অখিল বিমানে তব জয় গানে হে আলো তিমির মিলালো হে আলো আলো তিমির মিলালো তবু জ্যোতি সুধা চেতনা বিলালো রাগিনী যে সুরে গাইল মধুরে সে বই ভব অখিল বিমানে তব জয় গানে অখিল বিমানে তব জয় গানে অখিল বিমানে তব জয় গানে जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तु ते আবির্ভাবের এই শুভ বার্তা প্রচারিত হল সকল দেব দেবী মহাদেবীকে বরণ করলেন গীতি মাল্যে সেবা করলেন রাগ চন্দনে জগন্মাতা চণ্ডিকা উপাসকের ধনদাত্রী ব্রহ্ম চৈতন্য স্বরূপা সর্বোত্তম মহিমা মহাদেবী অন্তর্যাম রূপে ব্যক্ত হয়ে আছেন গুলোক ভুলোক ভুবন মোহিনী সর্ববিরাজমানা জগদীশ্বরী আপন মহিমা দেবা পৃথিবী ও সৃষ্টির মধ্যে পরিব্যাপ্ত হয়ে অবস্থান করেন। পরম চৈতন্য রূপা মানবের
কল্যাণে সর্বমঙ্গলাহনুদ্বুদ্ধা। তথাপি দেবগণের কার্য সিদ্ধি হেতু সর্বদেব শরীর যথেয় পুঞ্জ থেকে তখন প্রকাশিত হয়েছেন বলে তার এই অভিনব প্রকাশ বা আবির্ভাবী মহিষমর্দিনীর উৎপত্তি রূপে খ্যাত হল। দেবী সজ্জিতা হলেন অপরূপ রণচণ্ডী মূর্তিতে। হিমাচল দিলেন সিংহবাহন, বিষ্ণু দিলেন চক্র পিনাকপাণি, শঙ্কর দিলেন শূল, যম দিলেন তার দণ্ড, কালদেব সুতীক্ষ্ণ খড়গ, চন্দ্র অষ্টচন্দ্র শোভা চর্ম দিলেন, ধনুর্বাণ দিলেন সূর্য, বিশ্বকর্মা অভেদ বর্ম, ব্রহ্মা দিলেন অক্ষমালা কমণ্ডলু, কুবের রত্নহার, সকল দেবতা মহাদেবীকে নানা অলঙ্কারে অলঙ্কৃত ও বিবিধ প্রহরণে সুসজ্জিত করে অসুর বিজয় যাত্রায় যেতে প্রার্থনা করলেন। রণদুন্ধুবিধ্বনিতে বিশ্ব সংসার নিনাদিত হতে লাগলো। যাত্রার পূর্বে সুরনর লোকবাসী সকলেই দশ প্রহরণ ধারিণী দশভুজা মহাশক্তিকে ধ্যান মন্ত্রে করলেন समायुक्ताम् अर्धेन्दुकृतशेखराम् रोचनत्रयसंयुक्ताम् पूर्णेन्दुसदृशाननाम् हतसि पुष्पवर्णाभाम् सुप्रतिष्ठां सुलोचनाम् नवयौवनसम्पन्नाम् सर्वाभरणभूषिताम्
चारुदशनां तद्वत् पीनोन्नतपयोधरां त्रिभङ्गस्थानसंस्थानां महिषासुरमर्दिनीम् विलालायत संस्पर्शदशबाहु समन्वितां त्रिशूलं दक्षिणे ध्येयं खड्गं चक्रं क्रमादध तीक्ष्णबाणं तथा शक्ति दक्षिणेषु विचिन्तयेत् एतकं पूर्णचापं च पाशमङ्कुशमेव च परशुम्यापि वामतत्सन्निवेशयेत् अधस्तानमहिषं तद्वत् विशिरस्कं प्रदर्शयेत् रक्तरक्तीकृताङ्गं च रक्तविस्फुरितेक्षणं वेष्टितं नागपाशेन भूगुरिभीषणाननम् किञ्चित् ऊर्ध्वं तथा वामङ्गुष्ठं महिषोपरि देव्यास्तु दक्षिणं पादं समं सिंहोपरि स्थितं स्तूयमानां च तद्रूपममरैः सन्निवेशयेत् प्रसन्नवदनां देवी सर्वकामफलप्रदां শব্দ অনুসরণ করে সসৈন্যে ধাবমান হলো মহাবলশালী মহিষাসুর। অসুররাজ লক্ষ্য করলেন মহালক্ষ্মী দেবীর তেজ প্রভায় ত্রিলোক জ্যোতির্ময়, তার মুকুট গগন চুম্বন করছে, পদভরে পৃথ্বীয়ানতা আর ধনুকটঙ্কারে রসাতল প্রকম্পিত। দেবসেনাপতি মহাশক্তির জয় মন্ত্রের গুণে দেবীকে দান করলেন চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী নমো চণ্ডী জাগরক্ত বীজ দিগিন্ধিনী যাব মহিষাসুর বিমূর্তিনী জাগরক্ত বীজ দিগিন্ধিনী যাব মহিষাসুর বিমূর্তিনী উঠে শঙ্খ মন্ত্রী অগ্র দক্ষ শঙ্কা সননি গ্রন্থি শঙ্কা সননি গ্রন্থি নমো চণ্ডী নমো চণ্ডী তব খড়গ শক্তি কৃত কৃতান্ত শত্রু সকল তন্ত্রী শত্রু সতন তন্ত্রী নাশ সিংহ বাহিনী পুরঙ্কারে ইন্দ্রাদি যমুনন্দী ইন্দ্রাদি যমুনন্দী নমো চণ্ডী নমো চণ্ডী তুমি রণপুরন্ড টঙ্কার
বিঘ্ন করবারে নাচো ধূম্রনেত্র ধনুজুণ্ড চক্রপতনে খণ্ডী তব দাতা ধৈ প্রলয় ঋত দাতা ধৈ প্রলয় ঋত ধ্বংসে বাঁধন গণ্ডী ধ্বংসে বাঁধন গণ্ডী নম চণ্ডী নম চণ্ডী নম চণ্ডী। মহিষাসুরের প্রবল সংগ্রাম আরম্ভ হল। দেবীর অস্ত্র প্রহারে দৈত্য সেনা ছিন্ন ভিন্ন হতে লাগল। মহিষাসুর ক্ষণে ক্ষণে রূপ পরিবর্তন করে নানা কৌশল বিস্তার করলে মহিষ থেকে হস্তি রূপ ধারণ করলেন। আবার সিংহরূপী দৈত্যের অনন্মত্ততা দেবী প্রসবিত করলেন। পুনরায় নয়ন বিমোহন পুরুষ বেশে আত্মপ্রকাশ করলে ওই ঐন্দ্রজালী। দেবীর রূঢ় প্রত্যাখ্যান পেয়ে আবার মহিষ মূর্তি গ্রহণ করলে। রণবাদ্য দিকে দিগন্তরে নিনাদিত চতুরঙ্গ নিয়ে অসুরেশ্বর দেবীকে পরাজিত করবার মানসে উল্লসিত। দেবীর বাহন সিংহরাজ দাবাগ্নির মতো সমস্ত রণক্ষেত্রে শত্রু নিধনে দুর্নিবার হয়ে উঠল। নানা প্রহরণধারিণী দেবী দুর্গা মধুপান করতে করতে মহিষাসুরকে সদম্ভে বললেন, কার্যকার্যস্খলনমূঢ় মধুয়াবদ্বিবাম্যহম ময়াস্তৈ হতেত্রৈব গর্জিষ্যন্ত্যাসু দেবতা। দেবতাগণ সানন্দে দেখলেন দুর্গা মহিষাসুরকে শূলে বিদ্ধ করেছেন, আর খড়গ নিপাতে দৈত্যের মস্তক ভুলুণ্ঠিত। তখন অসুরনাশিনী দেবী মহালক্ষ্মী আরাধনা গীতি সুষমা দেবা পৃথিবীতে পরিব্যাপ্ত। নিখিল প্রাণের বিনা
চণ্ডিকা, তোমার পুণ্যস্তব গাথা ঐশ্বর্য, সৌভাগ্য, আরোগ্য, শত্রুহানি ও পরম মোক্ষ লাভের উপায়। তোমার স্তব মন্ত্রে মানবলোকে জাগরিত হোক ভূমানন্দের অপূর্ব প্রেরণা। देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद, प्रसीद मातर जगतो अखिलस्य, प्रसीद विश्वेश्वरी पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। आधारभूता जगतस्त्वमेका महीस्वरूपेण यतः स्थितासि, अपां स्वरूपस्थितया तवैतदप्यायते कृष्णम् अलङ्घ्य वीर्ये। वैष्णवी शक्तिर् अनंत वीर्या, विश्वस्य बीजं परमासि माया, सम्मोहितं देवी समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भुवि मुक्ति हेतु। विद्या समस्तास्तव देवी भेदा, स्त्रियः समस्ताः सकला जगत्सु, तवैकया पूरितमन्दयैतत् का ते स्तुतिः सद्य परापरोक्तिः। सर्वभूता यदा देवी स्वर्गमुक्ति प्रदायिनी, त्वं स्तुता स्तुतये का वा भवन्तु परमोक्तयः। सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य हृदि संस्थिते, स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमस्तुते। कलाकष्टादिरूपेण परिणाम प्रदायिनी, विश्वस्योपरतौ शक्ते नारायणी नमस्तुते। सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। सृष्टि स्थिति विनाशानां शक्तिभूते सनातनी, गुणाश्रये गुणमये नारायणी नमस्तुते। शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमस्तुते। हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणी रूपधारिणी, कौशाम्भशरिके देवी नारायणी नमस्तुते। त्रिशूलचन्द्राहीधरे महावृषभवाहिनी, माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमस्तुते। मयूरकुक्कुटवृते महाशक्तिधरे नघे, कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमस्तुते। शङ्खचक्रगदाशारं गृहीत परमायुधे, प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमस्तुते। गृहीतोग्रमहाचक्रे दंश्रध्रीतव सुन्दरे, वराहरूपिणी शिवे नारायणी नमस्तुते। नृसिंहरूपिणुग्रेण हन्तुदैत्यानि कृतोद्यमे, त्रैलक्ष्य प्राणसहिते नारायणी नमस्तुते। किरीटिनि महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले, वृत्रप्राणहरे चैन्द्री नारायणी नमस्तुते। शिवदूती स्वरूपेण हतदैत्यमहाबले, घोररूपे महारावे नारायणी नमस्तुते। दंशाकरालवदने शिरोमाला विभूषणे, चामुण्डे मूर्णवदने नारायणी नमस्तुते। लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टि स्वधे ध्रुवे, महारात्रि महाविद्ये नारायणी नमस्तुते। निधे सरस्वती वरे भूतिवभ्रमितामसि, नियते त्वं प्रसीदेशे नारायणी नमस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते, भयेभ्यो त्राहिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। एतत्ते वदनं सौम्यं लोचनत्रयभूषितं, पातु नः सर्वभूतेभ्यो कात्यायनी नमस्तुते। ज्वालाकरालमत्युग्रं शेषासूरसूदनं, त्रिशूलं पातु नो भीतिर्भद्रकाली नमस्तुते। हिनस्ति दैत्यतेजांसि स्वदेनापूर्य या जगत्, सा घण्टा पातु नो देवी पापेभ्यो अनस्सुतानिव। असुराश्रिपथा पङ्क चच्चितस्ते करज्ज्वलः, शुभाय खड्गो भवतु चण्डिके त्वाङ्नथा वयम्। भोगानशेषान् अपहंसि तुष्टा, रुष्टा तु कामान् सकलान् अभीष्टान्। त्वामश्रितानां न विपन्नराणां
त्वामश्रीताध्याश्रयथाङ् प्रयान्ति एतत्कृतं यत् कदनं तयाद्य धर्मदिशां देवी महासुराणां रूपैरनेकैर्बहुधात्ममूर्तिः कृताम्बिके तत्प्रकरति कान्या विद्यासु शास्त्रेषु विवेकोद्दीपे स्वाद्येषु वाक्येषु च कात्वदन्या ममत्तगत्ते अतिमहान्धकारे बिभ्रामयत्येतदतीव विश्वम् रक्ष्यांसि यत्रोग्रवीशाश्च नागा यत्रारयो दस्युबलानि यत्र धावानलो यत्र तराब्धि मध्ये तत्र स्थिता त्वं परिपासि विश्वम् विश्वेश्वरी त्वं परिपासि विश्वम् विश्वात्मिका धारसीति विश्वम् विश्वेशवन्या भवति भवन्ति विश्वाश्रया ये तै भक्तिनम्रा देवी प्रसीद परिपालय नोरिभीतिर्नित्यं यथा असुरवधादधुनैव चेत्य पापानि सर्वजगताञ्च शमनयाशु उत्पातपाकजनितांश महोपसर्गान् प्रणतानां प्रसीद त्वं देवी विश्वार्तिहारिणि त्रैलोक्यवासिनां विद्ये लोकानां वरदा भव। सप्तलोकानंदित प्रथम कल्पे देवी कात्यायन नंदिनी कात्यायनी अष्टादश भुजा उग्रचंडा रूपे महिषमर्दन करें द्वितीय षोडश भुजा भद्रकालीर हस्ते मर्दित है महिष और तृतीय वर्तमान कल्पे दश भुजा दुर्गा रूपे महादेवी सुसज्जिता महिषमर्दिनी अखिल मानव कंठे ध्वनित
పుష్పాంజలి స్తోత్ర వందన సింధుజలైరనుసించినుతే కులరంగభువం కులరంగభువం కలకల సతకల సింధుజలైరనుసించినుతే కులరంగభువం కులరంగభువం భజతి సతిన్న శచీకుచకుంభతటీ పరిరంభ సుఖానుభవం సుఖానుభవం భజతి సతిన్న శచీకుచకుంభతటీ పరిరంభ సుఖానుభవం సుఖానుభవం तव चरणं शरणं करवाणि न कामरवाणि निवासि शिवम् तव चरणं शरणं करवाणि न कामरवाणि निवासि शिवम् जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते जय जय जाप्य जय जय शब्द परस्तुति तत्पर विश्वनुते जय जय जाप्य जय जय शब्द परस्तुति तत्पर विश्वनुते जन जन चिञ्चि विचिङ्कृत नूपुर सिञ्चित मोहित भूतपते नटित नटार्थ नटी नटनायक नाटित नाट्य सुगानरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैल চিন্ময়ী हे চিন্ময়ী হিমগিরি থেকে এলে এলে তারে রেখে নির্মল প্রাণে বসুন্ধরা যে সুবিমল সাজে অঞ্জলি হাতে এ চিন্ময়ী নবনীলিমায় বাজে মহাভেরি নবনীলিমায় বাজে মহাভেরি দিকে দিকে তব মাধুরী যে সুললিত তালে তালে সুধায়ানে আলোকে সাথে এ চিন্ময়ী সাজাবো যে ডালা গাঁথিব যে মালা জ্যোতির মন্ত্রে তাই অন্তরে অমৃত যে ভরে পুলক তন্ত্রে মাগি মহাবর অম্লান মনে জননী গো জননী গো নমিরা তুল চরণে পূজায় উল্লাসে পূজায় উল্লাসে ধরণী যে হাসে সুরভিত বারে চিন্ময়ী পিতা ও গুণময়ী সগুণ অবস্থায় দেবী চণ্ডিকা অখিল বিশ্বের প্রকৃতি স্বরূপিণী তিনি পরিণামিনী নিত্যাদিগুণ চৈতন্য সৃষ্টি প্রক্রিয়ায় যে শক্তির মধ্য দিয়ে ক্রিয়াশীল রূপে অভিব্যক্ত হন সেই শক্তি বাক অথবা সরস্বতী তার স্থিতিকালোচিত শক্তির নাম শ্রী বা লক্ষ্মী আবার সংহার কালে তার যে শক্তির ক্রিয়া দৃষ্ট হয় তাই রুদ্রাণী দুর্গা একাধারে এই ত্রিমূর্তির আরাধনায়
দুর্গোৎসব। এই তিন মাতৃমূর্তির পূজায় ও আরত্রিতে মানব জীবনের কামনা সাধনা সার্থক হয়, চতুর্বর্গ লাভ করে মৎস্যলোক। ঐশ্বর্যময়ী দেবী নিত্যা হয়েও বারম্বার আবির্ভূতা হন। তিনি জগৎকে রক্ষা ও প্রতিপালন করেন। দেবীর করুণা অসীম,
বিধাত্রী বরদার করুণার পুণ্যে বিশ্ব নিখিল বিমোহিত অমৃত রসবর্ষিণী মহাদেবীর অমল রূপের সুষমা প্রতিভাত ধরিত্রীর ধ্যান গরিমা। जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तु ते। महादेवी दुर्गार चरणे चिरंतनी भैरव ध्यान रता पुजारी भैरवीते गीतांजलि प्रदान करे धन्ना हलेन। आय गीतवाणी आज अनिले शुनिले नवीन जरुणोदये दिके दिके संचारित मधुकैटव विध्वंसी विधात्री वरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि महिषासुरनिर्णाशि भक्तानां सुखदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। धूम्रनेत्रवधे देवी धर्म कामार्थदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। रक्तबीज वधे देवी चण्डमुण्ड विनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। निशुम्भ शुम्भ निर्णाशि त्रैलोक्य शुभदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। वन्दिताङ्घ्रि युगे देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। अचिन्त्य रूप चरिते सर्वशत्रु विनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। न तेभ्य सर्वदा भक्ता चापर्णे दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। सावध्यो भक्तिपूर्वं त्वं चण्डिके व्यधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। चण्डिके सततं युद्धे जयन्ती पापनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियतः प्रणता स्मतां रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः। जस्नायै चन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः। कल्याण्यै प्रणतावृद्ध्यै सिद्ध्यै कुर्मो नमो नमः। नैऋत्यै भूमितां लक्ष्म्यै सर्वाण्यै ते नमो नमः। दुर्गायै दुर्गपालायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः। अतिसौम्यातिरौद्रायै
नतास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृष्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु एतनस्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानां च अखिलेषु या भूतेषु सततं तस्यै भक्तिविद्यै नमो नमः स्थितिरूपेण या कृष्णम् एतद्व्यप्य स्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः बाजू